लेकिन एकर दाढ़ी में अच्छा पुष्पराज झुकेगा नहीं साला कहाथे। ए ममता दीदी कैसे कराथे? थोड़ा शकल को ऐसे कीजिए। हाँ, ये बात। हमर कामदेव भाई फिर से मिल चुके हैं। हाय हेलो बोल कुछ। जय जोहार सबो झन ला, सब बढ़िया बढ़िया हावो ना? वो थावे तभे देखा थे। चलाओ अब। हमर राधा रानी यहाँ तैयार आते अभी। आँखी में वो काला कथे, बड़े बड़े परख लगा थे, हाँ दे। एती देखा ना वो। रुपेश? तोर गाड़ी हदित हदित करत हे जे। दादा। दादा, दादा। क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है। ओए, ऐसे ऐसे करना। एक आध दाढ़ी कर दो। तो राम राम, जय जोहार संगवारी, फिर से जुड़े हो आप मन छोटे से ब्लॉग में। तो हमन आहन आज फाग में, जो कि देख सकथो पीछे गाड़ी खड़े हुए हे, अउ फाग मंडली के नाम हे संगी जहुरिया फाग मंडली छिपली। अउ पहला मंच यहाँ होने वाला है अपन मन के उतई में, जो कि देख सकथो अभी नाइट में पहुँचे हन, है ना। अभी कुछ डिस्कस चलत हे कि का करना है, का नहीं करना है। तो राम राम, जय जोहार संगवारी हो, हमन आ चुके हैं आज उतई फाग में ग्राम छिपली के डहार ले। तो हमर कामदेव भाई ब्लॉग वीडियो काम चैनल, तो यूट्यूब चैनल ला जानते हो। तो आओ चलथन तुमन ला अंदर तरफ, अंदर तरफ ले चलथन। हमर राजू भाई थोड़ा हाय हेलो कर दे, शिव भाई हाय हेलो कर दे। एक कृष्णा बनी थोड़ा देख ले रहा, लेकिन एकर दाढ़ी में अच्छा पुष्पराज झुकेगा नहीं साला कहाथे। चलो। संगवारी हो देख सकथो हमर टीम के हीरोइन मन ला। ए हरे हमर डोमू दीदी। दीदी थोड़ा यही डहान ब्लॉग बन रहा है, ब्लॉग। ये दीदी, ए ममता दीदी कैसे कराथे? थोड़ा शकल को ऐसे कीजिए। हाँ, ये बात। राम राम, जय जोहार संगवारी हो, हमन तैयार हो चुके हैं। हमर कामदेव भाई फिर से मिल चुके हैं। हाय हेलो बोल कुछ। जय जोहार सबो झन ला, सब बढ़िया बढ़िया हावो ना? वो थावे तभे देखा थे। चलाओ अब टीम से फिर तैयार हो गए थे। हाँ, ये दे देखो हमर परी मन कैसे तैयार हो गए। कुछ बोलना चाहत हो डमू दीदी? नहीं बोलना चाहत हस। हमर राधा रानी यहाँ तैयार आते अभी। आँखी में वो काला कथे, बड़े बड़े परख लगा थे, हाँ दे। एती देखा ना वो। तो संगवारी हो देख सकथो हमन हा साहू भवन में रहेन यहाँ, वहाँ से जात हन, हमर गाड़ी आगे हे तो प्रोग्राम होत हे वो जगह जात हन। तो बने रहो वीडियो में और देखत रहो हमर छोटे से ब्लॉग में। अब ये चढ़त हे सब बहिनी मन। ए रुपेश, तोर गाड़ी बइला अब्बड़ हदिद हदिद करत रुपेन, थोकन ब्रेक ला मारत मारत लेग ना, कहा दे हदिद हदिद दादा। निकल गे हन सीधा जे जगह प्रोग्राम हो जगह जात हन। कोन गांव हरे तेला तो बता दे। कोन गांव हरे तेला तो शुरू में बता हस जी। उतई त हरे जी। उतई हरे, उतई। तो संगवारी हो, हमन जावत हन, देखा तो हाय बाय। हाय बाय। अभी बाय कह देबे, मोर ब्लॉग नहीं बन अभी पूरा नहीं होय ब्लॉग। फाइनली संगवारी हो, जे जगह प्रोग्राम होथे वो जगह आ गए हन। और रात में भी दिखाए रहो, अच्छा से नहीं दिखिस होही तो दिखाथों। एडहन मेला भी लगे हे। ये लइका मन कूदत भारी। एमन कहाँ वाले? ये हरे मेकअप रूम। तो संगवारी हो, आप मन ला हमर मेकअप रूम दिखाथन। ए देख सकथो, ए डहर पूरा मेकअप पूरा हावे। ए डहन भैया मन हावे, तैयार होथे। ए रुपेश, थोड़ा दिल लगा खाओ ना। थोड़ा दिल लगा खाओ ना। कैसे करबे हमने? हदिद हदिद नहीं करत। तो संगवारी हो, हमन आ गेन सीधा भोजनालय यानी कि भंडारा में खाना खाए बर, काबर कि भूख बहुत ज़्यादा लगत रहिस हे। अउ सवेरे नाश्ता बस करे रहेन, थोड़ा से नाइट में आए रहेन, तो अभी लगत हे खाना वगैरह मन, है ना। ये तरफ हमर पूरा टीम मन हावे, इंतजार करत कब लाही करके। तो बने रहो अउ देखत रहो। तो संगवारी हो, पहला मंच दे डालेन, थोड़ा कुछ बोलना चाहत हस, बोल ले पहला मंच के कुछ। पहला मंच के खुशी में का बताऊं, मोर रंजना दीदी ले दे चना बूट खवात। धन्य, ए भाई, धन्य। एला लुकाओ, तोर चेहरा ल दिखाना। अरे भाई। टीम से मिलाना चाहत हे दे। चार जना ये दे। संगवारी हो, हमन उल्टी टट्टी में दिन भर बेचिस गे हे आज। तीन। तो संगवारी हो, हमन जाथन दूसरा गांव। रुक जा, रुक जा, अउ पहला मंच तो हमन कर डरेन। अभी हमन जाथन दूसरा मंच। देखा तो संगवारी हो, सबो झन बैठे, मुंह कान ला लुकावत हे, मुंह कान ला लुकावत हे। अभी देखा तो एमन कैसे व्यस्त हे अभी मोबाइल में। ये हमन बहुत गुरेर के देखत हे। देख के ना हिला। अब एक झन मोर भाई। Sorry, sorry, sorry. पछता है अभी। संगवारी, अभी हमन जात हन दूसरा गाँव। अब हमन के घंटे में पहुँचबो, पता नहीं अभी। तो देखो तो, लेकिन बहुत दूर हेवे संगवारी। तो संगवारी हो, उड़ते उड़ते खबर आए कि हमन पहुँचे हन अभी ठोपली गाँव में, उदई के पास ठोपली गाँव है। तो यहाँ दूसरा प्रोग्राम देना है पहला दिन के, तो बने रहा वीडियो में। तो संगवारी हो, फिर से पहुँचे के बाद हमन आ गेन भोजन करे बर। देख सकथो हमर राक्षस ला, अउ संगे संग सबो झन हाबे। देख सकथो पूरा फाग मंडली के मेंबर मन, अउ एती हमर टीम हे पूरा बैठे हे, सब खात हे। तो हमन पहुंच चुके हन, कौन गाँव है जी, भुला गया। देख सकथो आप मन ह कैसे मड़ई मेला लगे हे। मोला तो खाए के इच्छा होथे। एदे ट्री वाली देखत हे, एदे देखत रहा। देख, सॉरी भाई। मिलेगा चलते रहो। ऐसे टाइम पे देखा, ये है हमारा मंच, देख सकते हैं। दसों तक रहा गर्मी। मिलेगा न तो रास्ता दिखा। इसी प्रकार से सजे हैं। के बाद में एडिटिंग कर देबे। वीडियो नहीं बनती, साहब बोला। ये डाली मस्त है। ओए, ऐसे ऐसे करना। एक आध डारी कर दो। तो संगवारी हो, आज के तीसरा मंच जो कि हमन पहुंच गए, कौन से ग्राम हरे? ग्राम पुरई, पुरई, पुरई। हाँ, वैसने लिखा है। तो आज के मंच ला दिखाथों आप मन ला कैसे दिखत तेला। तो संगवारी हो, देख सकथो बहुत अच्छा अच्छा सजी हुई यहाँ मंच मन ह पूरा जगह जगह, अउ देख सकथो पूरा बड़े बड़े झांकी मन आए हुए, अउ ए तरफ मेला मड़ई हर चीज लगे हुए छोटे मोटे, है ना। तो देख सकथो पूरा बड़े बड़े झांकी। ए दे भाई मन जावत हे, झांकी वाला मन, जस झांकी वाला मन, बड़े बड़े जस फाग अउ झांकी तको हे जी। जय जोहार संगवारी हो, आज के हमर दूसरा दिन फाग जावत हवन, कौन गाँव है? पौवारा। पौवारा। एहा परथे दुर्ग क्षेत्र। हाँ, दुर्ग। हाँ, दुर्ग क्षेत्र में बिक्कट मजा आवत हे फाग में। हाँ, फाग के नाम हे संगी जहुरिया फाग मंडली चिपली। हमर पुराना टीम हरे, वैसे लगातार चलत रहे। ए भाई मन अउ आगे ला। वो दऊ जाते छे। शायद पहला हरे, पहला हरे ना? पहला, पहला। हाँ। चल बने रहा कामदेव के ब्लॉग वीडियो में। तो संगवारी हो, आज के पहला मंच हो चुके हमर मन के, है ना। तो जात हन दूसरा जगह, दूसरा दिन के दूसरा मंच देने वाला हवन अभी। तो बने रहो वीडियो में। रुपेश, तोर गाड़ी ह धीत धीत करत हे जी। दादा, दादा, ले ले कुछ, मार ना खा। तो संगवारी हो, आज के दूसरा मंच देने वाला हन, तो दिखाता हूँ आप लोग ला। इधर सब लाइन लगा के चाय पीते हुए। चाय वाले, चाय वाले। चल तो कॉस्ट्यूम लेके जाओ। आपको कैसा महसूस हो रहा है? भूख लग रहा है। अल्लाह अल्लाह लागत हे। त का कर मैं ह बताबे? ये धक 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 पिरावत हे रुपेश। तो संगवारी हो, आज के लास्ट प्रोग्राम हमर मन के फाग प्रोग्राम राजपुर में हवे, तो अभी करत हन, है ना? तो लास्ट हरे, दया मया राखे रहो, है ना? तो आगे जानथो, लाइक, सब्सक्राइब, कमेंट जो भी करना है कर दो, है ना? तो राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो संगवारी हो, हमर जानथो ना फेवरेट स्टेप रंजू के, रंजू के। रंजू के, मतलब हमरे, मतलब बहिनी के। हमर प्रोजेक्ट के रेनू के मम्मी। रेनू के मम्मी रंजू, जिकर फेवरेट स्टेप हे, ओला कर। मीत संगीत। अरे यार, ठीक से बनाओ ना, का का था तुम्हारा? चल, चल। 1, 2, 3, 4, 5।